बोडी। बरोबर नी? हा, बोडी। अब हेटेती काई केरोच? काई को? रावण कोनी काढलेगो कच। कुण काढलेगो? राम काढलेगो कच। राम काढलेगो न रावण पामणी बलालेगो। पामणी बलालेगो। आच बात। आओ। हा। जना भजन कच। हे। का बेटी मारे कालम। ए। आचो धणी ढूंढे लाग काई। वेदवती नामेर छोरी। हे। विचार करे ताणी। हा। वो कुणसी जगा पर तफान बेटी। यो। मन के लागो, आचो धणी चावच ताणी बेटी। हा। वोच मार्गेन ई रावणासुर वतेन आरो, वतेन जा। काई बोलो तो ना रावण। अरे धर्म न गोदा। जना वेदवतीन जातानी हात पकड़ लीधो। हात पकड़ो जना केरी छे वेदवती। आज कन्ना तू मार हात पकड़ो छी वेंडो। हा, तार बेटी बना नाई, जना तार मुक्ति खतम करियो, खतम आज। जन्मा लेरी केरा घरे मा। जन्मा लेरी केरा घरे मा। ए भगवान, अब कला को मन जलम लेर छा, पण एवढी रावणासुर ब्रह्मा कंती वरदान ले मेलो था। हाँ। म कला को मार बेटी पर कना अत्याचार करियो, जना मार मुक्ति मन मचाव, मार मुक्ति जम। जना भगवान अब ओर घरेर माई जलम लेवा, जलम जम। एन काई केते? हाँ। घेरो ले लो फायदो, हर मत जानो रा। घेरो ले लो फायदो, हर मत जानो रा। जना अब एवढी सीता देवी विचार करेवाळा छा। अब जातानी ई रावणासुर अत्याचार करे लागो। से मानव लोकुन मारे लागो, मारे न जा। ए गावडी लायो छो भिया दूध काढे वासू। ए गावडी लायो छो भिया दूध काढे वासू। जना अत्याचार करे लागो। लागो मानव लोकुन मारन मारताणी, एक लोटार माई ओंदरो लोई ले जाताणी, ओर घरे माई मेले लागो, घरे माई जा। घरेर माई मेले लागो। मंदोदरीर हाते माई दिनो। हाँ। काई केरो छे? ए वेंडी कलागो, ई कलागो, जेरीले झाड छ कलागो, येन आची जागे पर मेला, आची जागे पर। काका, आओ। सावित्रा काई केगी? हाँ। बोल तो बोल काई नाणक्या नाणक्या। हाँ, नाणक्या का? काई हमारो ताळो नरमो छे का? अरे वाह। काई दूधेर दांत छे बापू? हाँ। हमारे याडी एवढी जणी छे, एवढीच भजन बोलेन आये छा काई बाई वेंडी? कतगी? कतगी कतू? फेन काई केच? दिल नी दिलायो जुए धोती, प्यार कर ले मोती। दिल्ली री छ रे दादा मार धोती। प्यार कर ले मोती। केन केरो छू? तो ना। हाँ, तार धोतीन देखन को म, बम्बई पुनारी तारी धोती, प्यार कर ले मोती। बम्बई पुनारी तारी धोती, प्यार कर ले मोती। तूने मुझे दिल दिया दिलदार समझ के। अरे वाह, वाह, वाह। तूने मुझे दिल दिया दिलदार समझ के, मैंने उसे ठोकर मारा फुटबॉल समझ के। वाह, वाह। वड जाणो। मेरा हाथ ऊपर से, तेरा हाथ है नीचे। मेरा हाथ ऊपर से, तेरा हाथ है नीचे। मैं दूल्हा बन जाऊं, तू बन जा मेरी दुल्हन, मैं तेरे को खींचे। दादा, वाया करना देख दादा। वाया करना देख दादा। बाई लार रच। बाई लार रच, काई केन ढावलेम रो दादा। पहिलारी याडी हनू रोती ती। वीरेना। दादा, काक, ताळो नरमो छ। बाई कजू, नाणक्या नाणक्या छा, मोठ काई वे कोनी। दादा, अबेरी कुरो दादा। हा। याडी ये, आज धणीर घर जारी छू। सवार मारो कतो चारेर बसेन होटो आरी छू। देख दादा, पहिलारी बाई अशी वेती, धणी मार तो मार खाव, अरे वा। सासू मार तो मार खाव, ससरो मार तो मार खाव, जेठ भांड तो भंडा खाव। अबेरी भंडा खाय नी दादा। अबेरी काय कर? रात वेळा मार खाले रीते दोपेर वेळा गोदडीम घालन बस, बस, बस कुटरी दादा। अरे वा, मुंडो फुट। अन मुंडो लालो करलेन बाहर आवे माटी। जना केरे, काय रे नाम्या, काय छे? पान खान मुंडो लाल होयो बस। येन काय केते दादा? तू पिलाए छोरी लोई ना तू। तू पिलाए छोरी लोई ना। रावणासुर तो छेटी जामेलो छ। ओन मालम छेनी जो छोरी जनरी छोरी जा। रावणान मालम छेनी। अब आव तो काई करू कथानी। यो छोरीन कत फेकेवाळ कत जा। हनु बोल रैनेरो भजन। लोई काढन लाये छ। वो लोई लाये जको ऋषिर नाम काई छ? हाँ। मैं भी थोड़ा बहुत क्वेश्चन पूछू छूं। हाँ। कुणसे ऋषिरो लोई काढ लाये तो वो ऋषिर नाम काई छ? काई सीता देवी काई वो ऋषिर छ क? यो। काई रावणेर छ क? हाँ। कतेर काई जनक राजार छ? यो। अत मालम वाळो वता जाम। उंडो जय रामायण। सावित्राबाई, मन तो कोरी दकारी जू लागत थोड़ा बहुत। काई? कोरी। कोरी। कतेर? गामेर कोरी। काका, येन पक्का कोरी कतरा। इदे मारी याडी बेटी देख। हाँ, हाँ, ए भुरिया वाळी आज बोलू काई तोती। ए भुरिया वाळी आज बोलू काई तोती। का? समाजेर माई, हाँ, हाँ। आपणो समाज घणो प्यारो छ। हाँ, हाँ। गोविंदा मा केगो। यो। आपण कलागो साला लाये ते, सावकारी लाये ते। यो। आपण होटो दिने कोनी। हाँ, हाँ। जना वो आपण छोरी रोई। यो। मारे वाडी भिया कन धावलो पाडी कर। भिया कन रोई। रोई। एकला रोगी। रोगीन वेगो। वेगो, पुराणे वेगो तमारो। जन्नाती धावलो आये का आपण मा? हाँ। ओळखेर वात छेनी। हाँ। जनाती एक धावलो काय, ओर आंग कती आमेलो तो। ओर आंग कती आमेलो तो काय? साव ब्राह्मणेरी तीन छोरी वेती, नागरसी, कोगरसी नी आशावरी। ए हे। ओर बापेर दुष्काळ पडमेलो तो। हे पाप करमेलो बाप। बरगा। एक गावडीन मारन पाप करमेलो जना। ए हे। ये तारी तीनी छोरी छे, दो ले जान कती छोड़्या असतो। तार तांडे। तार तांडे पर पाणी पड़स कतानी पोती मान निकळगो। यो। जना छोरी ले जा तानी। हाँ। कत सिंधु नदी कन ले जान छोड़्या तो। हाँ। सिंधु नदी कन छोड़्या ना छोरी ढालो करछ। कसो? मारे बापेरी रे हवेली फोटो पर आऊं तो। ए हरी भारी रे। हनु रोई काई? कोण रोवछ? तीनी छोरी। तीनी छोरी ढालो कीधी। हा, जना वत ढावलो आयो। जना वत आपणे ढावलो आयो। हा, एवढी लात आणि एवढी लगाड रे तू भडा। हाव। आपण वेतडू ना, सावित्राबाई काई तारो। हे आरो। माहिती चार वाते कळावणो पब्लिक। हा, कळावणो बा। पुराणे भी केती जो नानक्या मत ख, हम भी बाचाई छा दिलो। बाचाई छा। कळजो खामेले छा, कळजो खावे को। याडी नानक्या का याडी, एरो वाया वेताणी ने छचिया पर एक छे ना, आप सिंगी एक याडी। हा। मार भाया होता। मार कसे रापसिंग कराल ते? तार कोनी। गरीबार काकी। हा, काकी रापसिंग एक। मार भाया होता दादा। हा। क्या? हा। जनारी बाई बोले। हा। असो ढालो करती ती। कसो? अब काय को सावित्रा केन दकाळत काय कर लागत मन। हा। की तो नष्ट पिन मग केन दकाळून तू। हा। आपणे बी टेम वेरी छे। पण बाईन काय पूछ घेते आपण? बाई मारे डावे भुजार माती झडकारन फेक मेलो तू उठना के घेते। कोण असो भजन मालम छेनी कसो। हा, हा। के दिनी नी हो। बाई पूछगी, केणु तो केणु के। अब बाईन म पूछगो तो बाईन पूछे का? अब गोविंद महाराज जी ककानी, कोई ककानी। अहे। सांभळ, इंदु दोई तीन में झगड़ो करेल छे। दोई ती की जगह तो काट काट आदो आदो खाता। ए गुरु कना शिष्या आयो त मांगेन। ए काई वादा देना मेलो राजी जाना। ये दोई गुरु। ये दोई गुरु। आपण चेला। उंदूर नामेती करा सुरू। उंदूर नामेती करा सुरू। हा। आओ, यो। आपण आयता एक वात शिके सारू। अहे। एकही वाते चार वाते किये काई कना। हा, गुरुदेव, आची मार्ग होता। पण आपण तो वतारेच कोनी, गोकर्ण ले जारे, गोकर्ण ले जारे छे। गोकर्ण ले जाय। गोकर्ण ले जावणो कुछ मग। एकच वात 1 लाख रुपया छे। आची वाते शिका दो रे मना। जना भगवान मन इतिहास शिकात रे। कथाने म तोन धोगेन लागो। कुणसो गुरु वेतो? अरे थांबे। हा। कुणसो गुरु मन काय मालूम, वो किये नी बात आने। बस किये नी। आओ, तू छे भगवान मन इतिहास शिकात। मन कळे नी, एक कळे तो एक कळे नी। पण मार सारी समाज हाल वेरो छे। हा। पण बचाय सारू म तारकन आयो छु, तारकन आ जा। काही वाता पूछो रा गुरुना।